घर का ढूंढ भी कोन था, अच्छी बात करण लाग रही तू भी। मैं तो फिर भी मन सोची, मैं चल कोई बात नहीं, कमाएगी बना लेगा। ये बुआ के कै दिन ताई पार पड़ेगी उसकी, नू बता दे नै। तो बटेऊ इतना पागल भी कोनी ढंग का। प्रिया। आगे बेटा। राम राम, आगे। आए। राम राम बेटा, राम राम। खुश हो। राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सो के? बैठ जाओ। ठीक सां। हाँ, थारा जिकरा कर रहे थे बेटा, आजा बैठ। बैठ जाओ। तो ऊपर आ जा बेटा, ऊपर आ जा। कोई ना, बैठ जाऊंगी बाबू, बैठ जाओ। ये नीचे ठीक कोन लागे बेटे वो। ओहो, क्यों बाबू, बैठ जा माँ। बटेऊ को रहा बाबू। अरे बेटा। छोरा बरगो हो गयो। बाबू। अरे बेटा। गलती तो सारी तेरी ही है, घर बार देख के ब्याहना चाहिए था, खुद का ढूंढ भी सै कोनी, और वो टेम्पू लेके दिया था, उसकी किस्त भी कोन पाटी इस पे, मरवा दिया, उल्टा कर दिया उसने भी। क्यूकर में मारे बाबू टेम्पू? के बताऊं बेटा मैं, तेरा करम में जो था वो मिल गया। बाबू, के कमी सै करम नै? बाबू, मैंने इस तै नू कही थी, टेम्पू ब्याणी में चला लिए, पर ना, नू बोला, देवसर तै ब्याणी चलाऊंगा, कोई सवारी ए ना मिले। और फिर आधियां नै बनाए बैठे हो। कोई सुथरी छोरी दिख जा, तो पीसे लेण आयो। प्रिया, के करण लाग रही, क्यों मारे बटेऊ के? जिंदगी खराब कर दी माँ मेरी इस माणस नै। चाय ले ले। सै या मेरी। चाय ले ले बेटा। फिर मैं के कुछ हूँ? ये बेटा, कोई बात नहीं, छोटी मोटी बात तो राड़ निकले। अच्छा, इसकी बुआ के रहा कर, के हो गया? काढ दिया धक्के मार के, रवे के था। मेरे ती सुणाओ बाबू, मेरे पर ना उठे इतनी। मानू हूँ मेरा लोग टेम्पू चलावे है, फिर इसका मतलब यो कोनी बाबू कि इससे तो दबूंगी। पूरा 6 फुट का रहा। ए बेटा, ये 6 फुट वाला तो ले बैठा, तेरी माँ के पसंद आ रहा था। के कमी है बटेऊ में? थोड़ा मोटा ही दिमाग तो सै। तो बेटा, एक बात बता। हाँ बाबू। थारी बुआ ने रोले क्यों करे, के बात थी? मैं बताऊंगी बाबू। पड़ोसियां का ब्याह था, लगन आया था, लगन का सामान बाहर टेक राख्या था, उनके घर ती वॉशिंग मशीन चोर ले आया और वा भी खराब होईड़ी। फिर के मतलब, नू बता, पुलिस घर ना आई, इसका डंडे मारे। ये सुन ले तेरा जमाई। अणे कही थी, अणे कही थी, अणे कही थी बाबू। अणे कही थी। आए, तू भी इसके लिए इसकी होगी। ओ बाबू, मैंने के नू कही थी, चोर के लिए, मन्ने तो नू कही थी, एक दुकान पर तो मन्ने वॉशिंग मशीन ल्या दे। वा भी तो दुकान पर तो आई थी। तो इनकी के गलती है, दिमाग के हिस्सा है, उनने भी समझनी चाहिए, क्यों लड़ाई करी इसकी बुआ ने? बेटा, नू है, सुन मेरी बात, चोरी जो है ना, जारी जो है ना, आदमी ने जड़ ते खोज दिया करे, तो मेरी बात समझ ले। तै कोन करी? बेटा, चोरी जारी कराए तो आड़े थोड़ी पावा है, किसी बात करे है? तो जारी करी थी तो मेरी आड़े मेरी माँ आई थी। ए भगवान, ये तो घणा ही मोटा दिमाग का है बेटा। और बार बार में मारा है ना। करती के समझा के लाई थी, समझ में नहीं आती तेरे। मैं आपे काढ दूं बारी पूरी। पूरी आपे काढ दूं, भीतर नो ले। आए प्रिया, तेरी किस ढाल पैर पड़ दी थी बेटा? लेट जाओ जी, आराम कर लो। यो दिन में 1000 बार खागा तो किब्बे तो शुरू होया है। ए बेटा, किमे नहीं कह सकते, के करा? क्यूकर खाज खोरता चल रहा है। मैं तन्ने पहले कहूँ था, तन्ने रांड कटवाई छोरी की। हाँ, फूल बरगी छोरी दे दी उड़े। तो मन्ने के अकेली ने देखे थे, थमने भी देख्या था। रहण दे माँ, बस। घर ने बाहर नाक लगे। ये मैं कमाई खुआओ कोनी, सारी उम्र किराड़ा पालेगी इनने। मैं मखा, ब्याह होया बाद तो सही हो जाएंगे ये, कमा खा लेंगे, लेकिन ना। बेटा नू कर, सुन मेरी बात, कोई बात नहीं, भगवान की माया है तो हो गया सो हो गया भाई, जोड़ी तो ऊपर वाला बनाओ सै, तू चिंता ना करे। तू भी सोच समझ के चाल लिया कर थोड़ी बहुत। या के करे सै? सबके सामी नू थप्पड़ मारना ठीक सै के? समझाना चाहिए। तो ना सुधरे, तन्ने ना बेरा, इसका मन ने बेरा सै। ठीक सै बेटा, ज्यादा राड़ ना बधाओ, और चाय बनवा दे बहू ने कह की। चाय के, रोटी बनवाऊं जा कने। ये बेरा सवेरे खाई चल ले कि नहीं। अरे बेटी, आराम ते रहिए, कोई चिंता की बात कोनी है। हाँ। बेटा, मैं तो नू कहूँ, देख, कोई बात नहीं, उड़े नहीं, के तो पीहर और के सासरा बेटा, लेकिन नू है, जमाई बेटी की जो है ना, एक दिन पैर ना पड़ा रे बेटा, लोग के कहेंगे? बस भी करो, इब तो आई है, इब भाषण देन बैठ गए। बाबू देगा सारा ज्ञान, डट्टा कोनी। ठीक सै बेटा, मैं तो किमे ना बोलता मैं तो। ठीक सै। के करके मारना है इसको? ल्याओगे? थांजी ल्याओगे? तू पीण कद आ गया? अम्मा! अरे क्या हो गया? अरे, के बात होगी? क्या हो गया? दिखा कोनी के, के बात होगी? मुश्किल ही सांस आया है। तो मुंह पे लगा दिया। कोई बात कोनी। बेरा है, बटेऊ। बेरा है मन्ने, इन्ने कह दे, चले जाएंगे अपने घर ना। नू किस तरह कह दूं? इसका के घर कोन छोरी का? कोई बात कोनी, थोड़ा बर्दाश्त भी कर लिया कर, समझा दे बैठ के ने। आखिरी बार करी है। नहीं, मैं धक्के मार के काढूंगा। अच्छा जा, ले मन्ने दे दे, वो सब्जी वाला आ गया, ले आ सब्जी। काढ दे छोरी ने, सारी चालेगी। देख कित गेर राखे सै। हाँ, बस यो काम करदी रहिए, नूना दा नूना धरदी रहिए। और क्या करूं? रसोई का सामान उस तै बचा के राख्या करे, ये मुश्किल ही सांस लिया मन्ने तो। हे भगवान, वो तो कति जमाए पागल सै। घूर घूर के देखे जा मन्ने भी, बेरा ना के दिखे सै उसने। बच के रहिए उसतै। बच के ना, कान पर थप्पड़ मारूंगी इबकी बार तो मैं उसके। मैं तो छक ली उसतै कति, सही बताऊं। थप्पड़ तो प्रिया के मार दिया कर, क्या ना बेरा ना के देख्या था उसमें, धेला का भी कोनी। म्हारी प्रिया तो इसके आगे कितनी सुथरी पड़े सै। ऊं भी ठीक सै, दिमाग भी ठीक सै म्हारी का, तो यो तो कति पागल सै। सुथरी तो देखी जा, दिमाग सै उसमें। अरे यो पल्ले गेर दिया हूँ, ये अच्छा भला उड़ै टेम्पू टैम्पू ले रहा था, काम चला रहा था वो। के टेम्पू ले रहा था, नहीं अपने जिसा ने बिठाता होगा। और अरे, हाँ। काम करिए। हाँ। घणी इनका आगा आगा हांडण की जरूरत कोनी ना, किमे काम कहै ना, तो उनको कर ले अपना, नहीं तो प्रिया ने कह दिए, वा कर देगी। चेप हो जा वो। चेप तो घणा कसूता हुआ है, जब के थोड़ा। और मेरी तो मुश्किल ही बनेगी इस गैली। चल रोटी घाल दे, वो चूंद रहा था, वो तो कर दिया उन्हें खराब, मुंह पर लगा दिया। ए भगवान, चल, नुए ना आज का बट्टा लगावेंगे ये। भाभी, तन्ने बुरा तो ना लाग्या मैं उरा आगी? मेरी भी मजबूरी है ना, मन्ने शौक ना कोनी। बुरा तो कोनी लाग्या, पर है ना, यो तेरा बटेऊ ए अजीब सा है, अजीब तरीके ते देखे जा है। देख भाभी, इसकी मैं बताऊं तन्ने, पकड़। रोट तो निरे पाड़ेगा, देख, या तो मैं कह कोन सकदी, कितनी भी खास कह। पर काम करवा देगा तन्ने भाज भाज, झाड़ू, पोछा, रोटी, सब्जी, बर्तन, जो कहेगी ना, वो है काम। अर ऊं भी, इब तो घर जवाई हो गया, कोई जवाई कोनी रह रह्या यो, जो इसकी इज्जत शर्म करोगे। तेरा जी करा ना वो काम करवाइए तू इस पे। ठीक सै, इसने लगाए रखूंगी। बस, पर भाभी, तू इसकी बात का बुरा ना मान जिए। जब तेरे तै कदे किमे कह भी दे ना हंसी मजाक में, तो तू भीतर ही पी जिए। कदे तू भाई तै बतावे, फिर भाई माँ बाबू ती कहे, घर में रामायण हो, ये चीज थोड़ी ठीक ना लगती। ठीक सै, कोई ना। और मेरी भी मजबूरी सै ना भाभी, के मैं आके राजी थी, गाँव सुथरा काम चल रहा था। और भाभी, इसा बढ़िया घर जचा रख्या था, लोगां के तो चोरी कर कर ले आया करता सामान, और बेरा भी ना पटण दिया करता। पर इबकै वॉशिंग मशीन ठा ल्याया एक लगन में तै ब्याह आला के, अर पुलिस आले आगे घर ने, डंडे मारे इसके, बुझे ना बस, उन कन भी राजी होके डंडे खाण लाग रहा। हे भगवान। जद्दे तो बुआ ने घर तै काढ दिए हम, ना तो क्यां ने काढे। और कोई ना। ठीक सै भाभी, बस मैं तो नुए कहूँ थी, थोड़ा ध्यान रखिए। देख भाई, बात सै, ननद घर ना आके बैठ जा ना, सब पर भारी हो जाए तो। कोई ना, तू ध्यान रखूंगी मैं, देख लूंगी। कह तो सै, पर मन्ने बेरा है नक चढ़ी है, पक्का किमे न किमे बात हो जाएगी। पर मैं उसने समझा के रखूंगी। हे, उरे बैठा बैठा सुणे सै, उरा ना तू एक बार। क्यूकर हो रहा है, देख क्यूकर हो रहा है। हे भगवान, फिर नू कर, इस पजामा ने काढ दे। कच्छा ले आया चोर की। इसका के कच्छा कोनी हो, तौलिया सै यो। कच्छा ले आया सूं चोर के, देख क्यूकर हो रहा है रे। मेरी बात सुन, गाल में ना चला जिए, कत्ती बाहर पां ना टेक दिए। तौलिया ने ना चढ़ावे, मेरी बात सुन ले। भाई, एक और कौन है बाबू, ने? मैं बोल दूं मस्त है। एक तो पहली नू कर, या आंगली मेरे नसा में दे दे, इस आंगली ने तोड़ के है ना तू। इब, अरे डट जा। तो तू ही कह नसा में दे दे। चुप हो जा, और बात ना सुणे तने ज्ञान की, या बात बड़ी जल्दी सुन गई। बहू कोनी, वा मेरी भाभी सै, और उस तै किमे नहीं कह देगा। मैं उसने कच्छो दे के आऊंगा। किसो कच्छो? तो ये तेरा खातर कोन चोरी करूं? मैं ना तेरा इसा रैपटे मार दूंगी, तेरा समझ में नहीं आओगी। मेरी बात सुन। हाँ। घर में आ रहे हैं ना, इज्जत तै रह ले तरीके तै, ना उरे भी नुए दक। कच्छो पाट जाओ। हे भगवान, खा लिया इसने, मैं कितना की कोन छोड़ी, करम फूट गया मेरे जमा में। मैंने भी कोन छोड़ी कितने की। तेरा क्या हो गया? तो तू रो थी जिद रोऊं था। अच्छा। बामण कोन गई थी के फेर आप छेती भी रही है इसका, छेती बोलिए, छेती। हाँ, तेरा 3 साल पहले की बात तो तेरा याद सै, है? अरे एट ए टाइम जो बात कहूँ वे तेरे याद ना रहती। एट ए टाइम? आठ टाइम कोनी। मैं नू कहूँ, तू इतनी लच ना करया कर, कई बार कह दी है, तन्ने छाती भर राखी है मेरी। भाभी कन जाऊं? पूरा पड़ जा, कि जागा जखोई। जाऊंगा। हौली बोल ले, हौली बोल ले, मेरी माँ धार काढ देवा, भैंस चिमक जाएगी। उन और धारा तो खोगा तू। तेरी माँ मन्ने चूरमो चूर के दिया। न्यू बोली, "या बहू है या लुच्ची है?" मैं किमे कह दिया, चाहिए मैं बोलूँ ही कोनी। मेरी माँ बोली? किस बात खातर? चुई चुई ना करे। हाँ बोल्या करे ढंग तै, ढंग तै बोल्या करे, नोटा ना बताया करे ऊँटना की ढाल। अरे बैठ जा, पर ढंग तै बैठ जा। देख, देख क्यूकर हो रहा है। तेरी ये नौटंकी ना मैंने देख राखी है, मैं इनते डरण आली कोनी, समझ गया तू? टम्पू सा भिड़ा दूंगा तेरा, टम्पू सा। टम्पू की तो कर दी तन्ने इसी तिसी। मेरा बाप ने दिया था वो, तेरा बाप लेता ना जद बेरा पटता तन्ने, जोर आता। तीन टायर बता ले कर दो, एक टायर घिस ले कर दो न्यू। घिस ले कर दो। तीन टायर का हो है टम्पू बटेऊ। चार का। चार का। खड़ा हो ले बुरा तो, मेरा माथा ना खराब करे। तेरे बाबू ने देख ले, यो भी टम्पू ही है। चार टायर चल रहा यो। ये तो तन्ने बहुत आवाज है। रोड पकड़ लिया कर, जो किमे घाल दे झोली में 5-10 रुपया कोई। बेरा ना के बुरे कर्म करे थे। जान अनजान में तो मैंने कदे कोई गलती ना करी, फिर यो कित पल्ला पड़ गया मेरा। तान्या, ए बहू। हाँ माँ। उरली कानी आ। हाँ। मैं न्यू कहूँ थी, देख, प्रिया ने नू कदे भी एहसास ना होण दिए कि ब्याह के बाद वा उरे रहण लाग रही है, ठीक है? ए माँ, आगे आगे तो काम कर लिए बेटी। मेरी बात सुन, न्यू कहवै थी, मेरा आदमी किमे कहवै ना तो बुरा मत मानिए, न्यू इस तरह जी बोल बोल के ना काम करा लिए, किमे भी काम करा लिए। अच्छा। न्यू कह थी। तो मतलब तू काम करवाओगी? थोड़ा बहुत करवा लेंगे ना माँ, मोटे दिमाग का, के बेरा पटा ही नहीं। ये मोटे दिमाग का है तो के बात होगी बेटी, फिर भी बटेऊ से काम ना करवाइए इतना, एक आधा काम बाहर का करवा लिए जो तू ना कर सके। मैं आप संभाल लूंगी, आप टेंशन ना लें। अच्छा कोन लागे, ये आस पड़ोस के लोग के कहेंगे, बटेऊ तो काम करवावे है। घर का करवा लूंगी। अच्छा। हाँ। फिर भी मैं तो न्यू कहूंगी, घणा काम ना करवाइए बेटी। ठीक सै। हाँ, और सुन मेरी बात, जो भी चीज कहे ना बनाने की, बना के दे दिए। हाँ, मैं बना के दे दूंगी, उसकी टेंशन ना ले। और घणी चिक चिक ना करिए, तने बेरा है, या के आके राजी थी न्यू, हैं? बेचारी की मजबूरी है, दुख पड़ रहा है, और इस दुख की घड़ी में अपने साथ होया करे, तो तू भी यो साथ दे दे। ठीक सै माँ, आप टेंशन ना ले, ऊँ भी मोटा दिमाग सै, घर का नरा काम करवाऊंगी, खिंचवाऊंगी सारा। प्रिया ने तो कह दी, मेन दिक्कत है प्रिया की। अक प्रिया बाद में किमे बोले, प्रिया ने पहले ही कह दी मेरे तै, न्यू बोली इस तै काम करवा लियो और इसकी बात का बुरा मत मानियो, मोटे दिमाग सै इसके। ये बात तो कहवेगी, क्यों बेचारी के करे, उरे रहन लाग गई, काम की तो कहवेगी, कदे आपने बुरा लाग जा कि भी उरे बैठे बैठे खा है, इस मारी कह दी उसने कि बटेऊ तै काम करवा लिए। देख, इस टाइम पे है ना, जब तू ढंग की बात भी कहोगे ना, तो भीतरला में लाग्या करे, बुरी लागेगी। इस मारे कहूँ हूँ, जो भी बोले सोच समझ के बोलिए। माँ, मैं आप संभाल लूंगी, क्यों टेंशन ले रहे हो? जब प्रिया ने खुद मेरे तै बिठा के समझा दी मेरे तै। तो मैं भी तन्ने समझाऊँ हूँ, तन्ने इतना बेरा कोनी, घटी बधी का ना बेरा, ठीक? और मेरी बेटी है, मन्ने के उसके दिमाग का बेरा कोनी। जै उसके कोई बात चुभ गई ना, सही कहूँ हूँ, इसा नाच नचा देगी, वा दिखे भी ना आगी उरे। ठीक। चली जागी के, और के बेरा कित जागी, कोई ठौर ठिकाना भी कोनी पता उसका। ठीक सै। हाँ, संभाल के चालिए। अच्छा माँ, ठीक। हाँ, और देख, काम ना करवाइए बटेऊ तै। ना, कोना करवाऊँ फिर। हाँ। आप पे नाट के तो फिर के करवाऊंगी उस काम? और सब्जी ढंग की बनाया कर डेली। नू ना कि आज सब्जी बना ली और काल चटनी बना ले। बटेऊ रह है घर में, खाना पीना ढंग का ही करना है। कदे नू सोचे तो यो उरे ही रहे, इसकी कदर ही ना करा। ढंग की कदर होनी चाहिए। ठीक। इनका मुंह तो नू नहीं लिकड़े कि माँ, म्हारी बेइज्जती कर दी थमने। ठीक। हाँ। मैं बना लूँ। काम। हाँ, खीर बना लिए। अच्छा। देख भाई, राजवीर ने भी अच्छा घर जमाई पाया। मेरे बाबू की राजवीर की धोती सै। आजा, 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 वो तो तू बटेऊ चाह रहा है, और घर ना तो चाल, फिर बताऊंगा तन्ने भी। बाहर का कौन जा? अरे कौन जा मैं? अरे तो और किन का जागा, जा कोई अग्गै ना जा। आजा, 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 घर ना छोड़ के आऊंगा तन्ने, फिर भी तू गाम का बटेऊ है। आजा, आजा, फिर भी गाम का बटेऊ, इज्जत तो छोड़ के आना पड़ेगा, आजा। मैं गाम को बटेऊ कोनी। तो? मैं छोरी छोरी को बटेऊ हूँ। छोरी भी तो गाम की है। राजवीर। हाँ भाई। के करा दो, के करा दो, के करा दो? अरे, भगत सिंह। ये अपना बटेऊ होगा। अरे बटेऊ तो सही न, के ठा ले आया? अरे अपने ब्याह का काम था करने, उड़ै लुगाई पताई में बड़ रहा था, जो कोई छांट की सलवार ठा के ले आया। ए भगवान। मार, मार इसका। या तो सलवार ठाई। जै वो छोरे की वा तलवार ठा ली अर तुम्हारी भी इसी तिसी करा री, अच्छा बटेऊ पाल्या है तो गाम की गाम। शर्म कोनी आगी थोड़ी बहुत? करण लाग रहा है एक्टिंग। म्हारी जमा कटवाओगा के नाक नै? मैं बोल्या, मेरा बाबू परेगा। अरे ये बात होगी। ये बात होगी, तेरा जमाई नै संभाल ले, देख ले लुगाइयां, तलवार ठांदा हांडै है। नू नहीं करया कर, ले आओ, मन्ने दो। राख लिया कर जमाई। कर ले थोड़ा बहुत। माफ करियो। अरे ये दे दिए भाई, किसकी सै? संभाल के रखा करो। पैर लिए, पैर लिए, पैर लिए। अरे पैर लूंगा, जिसने पैरनी थी उसके धोरै कौन छोड़ी जकोई तने। भगत सिंह। हाँ। भाई, इसकी तरफ से मैं गलती मान लूं। तो यो पैर लो, यो पैर लो। मोटे दिमाग का है, इसने किसी अस्पताल में दिखाओ। हाँ, गड़ ले किते। हाँ, क्यों म्हारी जात बिगाड़न लाग रहा सै? बेटा, बस, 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 बस। ए भगवान। हाँ, ठीक सै, इसका दूर में मारा कर, तब काबू आओगी। ये हो रहा है आपके भी। मतलब क्या हो रहा है? देख ले, जमाई तेरा गाम में सलवार ठांदा हांडै लुगाइयां की। डूब मरांगे किते जाके, कुआं कुआं में पड़ेंगे किते। तो लोगां ने समझना चाहिए कि इसका दिमाग इसा ए है। तेरे ताईं बता दिए, गेट तै बाहर नहीं जाना चाहिए। हाँ, गेट का ताला ला के रखा कर, जरूरत हो ना जब ताला खोल ले। और बेड़ी भी लगा दूं बटेऊ के। हैं? हाँ। बेड़ी लगा दे। अरे चल के बिरान के ठा ल्यागा, कित कित पूरा कर लोगे ना। तो थम के घर में कोनी रहते, हैं? अरे, बैठा रखा करो अपने धोरै। अच्छा, बैठे गए कुंगर। रहने दो, थारा हाथ में बिठाना चाहिए। ये देख, देख, ये ड्रामे देख ले भाई, मेरे पे तो कौन देखे जा, मैं किधर जा अपना। नू नहीं खेला कर तू। हाँ। समझा कर। सुन के? चल, क्या पर डॉक्टर के ले चलूं? दिखाना पड़ा पागला, अस्पताल में ले जाना पड़ेगा ये औरत तक। देख लिया उनने। चुप भी करो, बोले जा रहे, बोले जा रहे, समझे। रोहतक टेम्पू दिवा के लियाओ, हैं? बोल, कर ले बात। रोहतक तो टेम्पू ले आवा, जब चला आवा यो। रोहतक मेडिकल में चलांगे आपां, हैं? भाई, मेरा तो दिमाग हो लिया खराब। सुन की? पैरां कै हाथ नहीं लगाया करे बटेऊ। सुबह दो रोटी खा लिए। देख ए प्रिया, देख, इसके ड्रामे देख रहे तेरे बटेऊ के बेटा। कितना ही बर्दाश्त करूंगा मैं, हैं? वो सलवार ठा ले, तेरा तो छोटकी का आई लुगाई की। और उन्हें तो ब्याह था, फिर उनकी ठा के ले आओ, इन्हें तो घणी आदत गंदी पड़ रही है। किस तरह का ही तेरे को सलवार कौन थी, सलवार कौन थी? तो के था? न्यू ना मुंह कर ले, के था? बाबू, बाबू। अरे तो या के हेलमेट सै, इन्हें तार दे, फूक दे इन्हें। ए भगवान, हमने कौन से बुरे कर्म करे थे, तेरे वर्गा बटेऊ मिला हमने। ए भगवान, यो के करया? इसने मंगाया था वो कच्छो। देख ले प्रिया। बेटा, बाबू है थारा, यो नू नहीं करा। बाबू। क्या है ना, अच्छा, मैंने इसका तलाक दुआ दो, बात याद। अच्छा, बाबू, वो बाबू है। बोल, कर ले बात। ये मेरा पटिया। प्रिया, तेरे तो डर है, और किसे तो कौन डरता? यो के करे बेटा तने? अरे, मैं नहीं करे करूँ, मैं नहीं करे करूँ। ए माँ, देखे। ए बेटा। माँ, थोड़े खा के पाया मैं। नुई न काल बाबू। भगवान, हे भगवान। हे भगवान, हे भगवान, मने के काले चाप राखे थे, इसा बटेऊ मिला मने। मने वो पपीरी दे दे, घर पे ही देखो। इनका आगे करना जरूरी था, नु तम भी देख के कोनी खड़े हो ले। अच्छा। हाँ, आज आगे रोक लूं ए मैं। माँ, मारे नुका है, बब्बू वाली पपीरी कौन दी हूँ? ए, इसने ठाड़ दे बीमारी ने, और इस पर पोछे झाड़ू करवा, सारा करके। बाबू! कब आओगा यो? बाबू, तेरी पिपरी दे दे मन्ने। ना बेटा। तो लेके जाऊंगा, मन दिए जूता। इब नू काबू को नहीं आवा। ये हो रहा है, आप भी। हाँ, नू को नहीं काबू आवा, बेशरम हो रहा है तो कभी। बड़े हो के नू चप्पल मारे। तेरे थप्पड़ मार दिया, बैठी है चुपचाप। ए, देख, देख, प्रिया। ना बेटे। ए प्रिया। तोड़ दे, तोड़ दे, बढ़िया, हाँ, लंगड़ी कर दे इसने। हाँ, इसकी टांग तोड़ दे। हाँ, तोड़ दे, तोड़ दे। हाँ, बढ़िया, इन्हें बेरा पट जाए, इसा जमाई, हाँ। खड़ा हो, गति मार के छोड़ा आगे। और लंगड़ी ना। दिमाग का दही बना दिया। ए, तेरी के। हंसी भी आवे, सो भी आवे, के करूं मैं? के हंसी आवे से? हंसी आवे, डाल के ही हंसी आया करके। हंसी तो नो पागल रहे हो। अरे, हम तो फिर भी सह लेंगे, बेटी वाले सा, बाहर वाला इसके को जूत मारा तो कर का। इसी हरकत कर रहा। अरे, मैं तन्ने पहले कहूँ था ना। मेरी बात सुनो, इस छोरी पे के बीतती होगी, हैं? छोरी की हिम्मत है ना, भुगत रही से। बता, दो दिन में पागल से बना दिए। ए भगवान। पहला तो ठीक। इब के मैं लोटा मांग के ले आऊंगा। चला जा ना, ना जूत मारूंगा। ये मन डंडा ठाना पड़ेगा मैं। नहीं, जूतियां मार। बेटा, कर ले इसकी बात। कोई खाना पीना थोड़ी है, जूती से। ठीक है, इन्हें कर्मा जोगे थे हम। सुन गई, जो हमारे गेली बन रही है। बे, प्रिया। कित मर गई है, इन्हें संभाल ले। इन्हें मेडिकल में ले जाओ, मेरा बस की बात कोनी। पागल कोनी हो? पाणी, 10 रोट खा जाए बैठे बैठे, कितने पागल हो ना, रोटी कोनी खावे। इतना बर्दाश्त कोनी हो। हाँ, तो फिर करी जाई, मैं तो लिकड़ूं ही घर ते बाहर। क्यों? क्यों, क्यों थी? और मैं लिकड़ गई, फिर कित जाओगे? हाँ, लिकड़ जिए तू भी, बढ़िया है, एकले रहण दे। हाँ। आड़े दिमाग खराब कर दिया। ढेला खा देंगे। ठीक है। ये जमाई थे के, हैं? इसा तो कोई कसाई ना पावे। ये दिमाग किस तरह हो गया? पहला तो इसा कोनी था। के बेरा मन्ने, कद फ्यूज उड़ गई इसके दिमाग के। यो काम हमने करना पड़ेगा। के करना पड़ेगा? कोनी, मेडिकल में ले चलो इन्हें। मेडिकल में ले चल। तू तो छोरी मर लेगी, बता। अरे सिर में दर्द कर दिया। और हमने ब्याह करया था। अरे ये तो न्यू सोचे लोग राजवीर का जमाई, चलो कोई बात नहीं, छोड़ दे हैं, ना इसकी घिसनी बांध देंगे गाम में। एक दिन न्यू करो, खुला छोड़ दो, आपे बेरा पाट जाएगा। खुला नहीं, इसने बांध कोण सांड ने। सारे मेरे मारे हैं, गाबे दुआऊं मेरे कन। क्यों कर रोवे, क्यां ने तू? तू और मार रही दो एक। नू ना करे। भाभी का सूट, इसका के करे है? मैं धोया करूँ रोज। रोज धोवे है? हाँ। तू देख, मैं मारूं कोनी, खड़े हो जा आराम ते। भाभी, पक्का झूठ बोलता पाओगा यो। मेरे कन सारा काम करावे से, बुहारी मैं काढूं। हाँ, बोल। भाभी, ये सूट तने धो। हाँ, तो मन्ने दिया था, मखा धो देगा। भाभी, तने शर्म आनी चाहिए। तो पड़ा पड़ा रोटी ना बने है ना, तो दुआरी तो क्या हो गया? आड़े रहेगा तो काम करवाएंगे। भाभी, करण आले काम करवा, यो कौन सा मतलब होया तू अपने लत्ते धुपवावे है? उरे रहोगा तो सारे काम करने पड़ेंगे। भाभी। गंदी, गंदी। चुप हो जाओ। के बात होगी? माँ, हाँ। यो कौन सा मतलब होया, नू बता। दिमाग ते तो मोटा है, भाभी अपने लत्ते भी धुपवावे है। तू ना रोवे, तू रोज ही मेरे दुख हो से। आए बहू, तू आपे काम करया करती सारा, बटेऊ का आते, बटेऊ तो काम करवा। और माँ, थोड़ा छोटा मोटा काम करवा ले, पानी पात भरवा ले। ये माँ, एक बात बता, 10-10 ये रोट पाड़ जावे, यो काम नहीं कर सकता? फिर तू कमा के लेके आ सके, हैं? रोटी कोनी, रोटी कोनी, 2 दिन हो गए रोटी कोनी। रोटी भी ना दी। खाई तो थी। कोनी दी, कुत्ते ने गेर दी। भाभी, यो चाहे किम्मे अलबाद करता हो, पर यो झूठ कद्दे कोन बोले। बेरा है तने इस बात का? आए बेटा, घर का जमाई है, चाहे किसा है वो, शर्माता होया करे फिर भी जमाई। अरे बेटा, तुम तो कितनी शर्म तार दी, तेरे क्या बेटवा हो इसका? बाबू, गलती तो मेरी है, जो मैंने इसकी इतनी इज्जत करवाई है, मेरी वजह ते ही होया है ये सब। बेटा, हम तो मजबूर था, के करा, कित जाऊं? कोई रोटी ना। तो हम नाड़े खानी से बेटा। भाभी, कदे अपने मायके जाना, जद अपनी भाभी का लत्ता धुपवा के देखिए भाई पे, जद बेरा पटेगा तने। अरे प्रिया, मन्ने माफ कर दिए। मन्ने कही थी इसका आगे आगे काम ना करिए, और किमे कहो तो प्रिया ने कह दिए। हाँ भाई। मन्ने के बेरा था, आपके लत्ते भी धुआन लाग। माफ तो मन्ने कर दो। हाँ माँ, मैं जाऊँ हूँ। चल अपने घर चलांगे। मैं चलूंगा। बेटा, के करूं? कोनी, तेरे तो रह जा प्रिया। ना भाई, बस। रहन के काम करे हैं थमने, हैं? शर्म नाम की चीज कोनी। मोड़े हम देख लेना, आपके लत्ते भी धुआओ। किसा आए हो बेचारा, ते तो म्हारा जमाई। कोई अपनी माँ ते भी कपड़े ना धुआओ अपने, अर तन्ने तो जमाई ते कपड़े धुआ लिए, बेशरम। के देखे सही इन्ने, ले जा। समझाई नहीं गई तेरे ते, चली गई ना छोरी कदम ठा के उरे ते। के बेरा इब आगा होगी कि ना होगी। मन्ने के बेरा था माँ इतनी गिर जाएगी। तन्ने तो बेरा ही होना चाहिए। बात ना खत्म करो भाई, ठीक से जो होगी सो होगी। जो राड़ बताओ।